today's discussion is adjective. What? अच्छा डिस्कशन जो टॉपिक आज Adjective. ठीक है. Adjective. आयशा, what is adjective? पान पे छा पढ़ो नाउन है प्रोनाउन. ठीक है. हाणे एडजेक्टिव पढ़ूंगा जो तरतीब एरिया. ठीक है. नाउन प्रोनाउन एडजेक्टिव. हाणे एडजेक्टिव छा है? एडजेक्टिव सिंपली is a word which qualifies or disqualifies a noun or a pronoun. Noun or pronoun. Noun पढ़ो से वो pronoun पढ़ो से. हाणे पढ़ो था Adjective. डेफिनेशन एडजेक्टिव में नाउन ऐं प्रोनाउन जी ॻाल्हि हूंदी. एडजेक्टिव आहे अहिड़ी शइ. एडजेक्टिव छा आहे? जेको इस्म या ज़मीर यानी नाउन या प्रोनाउन जे बारे में हुजे. माना उन जे बारे में ख़ासियत ॿुधाईंदो, गुण ॿुधाईंदो, अवगुण ॿुधाईंदो, रंग ॿुधाईंदो, क़ौमियत ॿुधाईंदो. यानी एडजेक्टिव छा आहे? एडजेक्टिव इज अ वर्ड which qualifies a noun or a pronoun. या noun or pronoun. ठीक है. क्वालिफाइड यानी एडजेक्टिव इस्म ऐं ज़मीर जे बारे में ॿुधाईंदो, उन्ही जी ख़ासियत, गुण अवगुण वग़ैरह. अञा हिन खे आसान जेकॾहिं पाण कयूं, अञा हिन खे आसान कयूं त एडजेक्टिव छा कंदो आहे? सिंपली छा छा ॾेखारींदो आहे? एडजेक्टिव जो कमु आहे एन एडजेक्टिव शोज. छा छा ॾेखारींदो आहे? छा ॾेखारींदो? शोज मां ॾेखारींदो. शोज क्वालिटी. छा ॾेखारींदो? क्वालिटी यानी ख़ासियत. होशियार, ठीक है, बीमार, चालाक, कमज़ोर. क्वालिटी आहे. क्वालिटी ॿ क़िस्म थी सघनि था. एफिशिएंसी, ॿियो एफिशिएंसी. गुण ऐं अवगुण. गुण ऐं क्वालिटी. क्वालिटी खां पोइ क्वांटिटी ॾेखारींदो. क्वांटिटी छा हूंदो आहे? क्वांटिटी छा हूंदो आहे बाबा? मिक़दार. ठीक आहे. माना जेकॾहिं पाण हितां लिखूं क्वालिटी ख़ासियत, क्वांटिटी मिक़दार. क्वांटिटी कलर. कलर भी ॾेखारींदो आहे. कलर यानी रंग. मिसाल, आई हैव अ वाइट बॉल. आई हैव अ वाइट बॉल. हाणे वाइट बॉल, वाइट छा थींदो वञी? एडजेक्टिव थींदो. ठीक आहे. एन एडजेक्टिव शोज क्वालिटी, क्वांटिटी, कलर, साइज. साइज भी ॾेखारींदो आहे. छा ॾेखारींदो आहे? साइज. कद, शर्ट, टॉल. ठीक आहे. इहो छा आहे? कद आहे. साइज. पोइ नंबर भी ॾेखारींदो आहे. तादाद 1 2 3 फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, etc. ठीक है. उन खां अलावा एडजेक्टिव नेशनलिटी भी ॾेखारींदो आहे. और नेशनलिटी छा ॾेखारींदो आहे? नेशनलिटी यानी क़ौमियत. छा बाबा? क़ौमियत. मिसाल, पाण केरु आहियूं? पाकिस्तानी. पाकिस्तानी छा आहे? नेशनलिटी आहे, क़ौमियत आहे. पाकिस्तानी छा आहे बाबा? असद. पाकिस्तानी छा आहे? अदा. नेशनलिटी आहे. ठीक आहे. हाणे जेकॾहिं असां हिन मिसाल लिखूं, देयर आर अ लॉट ऑफ एग्जांपल्स. तो फॉर एग्जांपल क्वालिटी जा मिसाल लिखूं. क्वालिटी यानी क्लेवर, ब्रेव, डेड, इंटेलिजेंट, etc. कोई मिसाल है. क्वांटिटी जा जेकॾहिं लिखूं, सम, मच. कलर जा जेकॾहिं लिखूं, कलर कहिड़ा कहिड़ा थी सघंदा? वाइट, ब्लैक, रेड, रेडिश. साइज जगह लिखूं, स्मॉल, टॉल, लॉन्ग. ठीक है. बिग. नंबर 1 2 3. नेशनलिटी पाकिस्तानी, इंडियन, अफगानी, चाइनीज, ब्रिटिश वगैरह वगैरह. सिंपली एडजेक्टिव जो कम छा आहे?
एडजेक्टिव जो कम आहे नाउन या प्रोनाउन जे बारे में ॿुधाइण नाउन या मिसाल तौर जेकर पाण सेंटेंस लिखूं शी इज इंटेलिजेंट शी इज इंटेलिजेंट हाणे इंटेलिजेंट चई शी इज इंटेलिजेंट आज वर्ड इंटेलिजेंट आहे वो कंहिंजे बारे में ॿुधायो शी जे बारे में शी छा आहे प्रोनाउन जे बारे में ठीक आहे साॻे ई तरीक़े सां जेकर मां चवां ही इज अ brave boy brave boy brave एडजेक्टिव कंहिंजे बारे में ॿुधाए थो boy जे बारे में boy छा आहे बाबा boy छा आहे यानी इएं सम्झो तक़रीबन सेंटेंस में जेकर तव्हांखे एडजेक्टिव ॻोल्हणो हुजे त कोशिश कजो नाउन त तव्हांखे आसानी सां मिली वेंदो न नाउन खे ॻोल्हजो उन सां पहिरियों तक़रीबन एडजेक्टिव हूंदो छो त एडजेक्टिव क्वालिफाई कीअं कंदो आहे नाउन खे या प्रोनाउन खे नाउन खे या प्रोनाउन सां घटि न हूंदो प्रोनाउन जे करे इस्तेमालु कंदुसि त पोइ उहो प्रेडिकेटिव हूंदो प्रेडिकेटिव माना पहिरियां प्रोनाउन हूंदो जीअं मिसाल पहिरियों पहिरियों ही जुमलो लिखो शी इज इंटेलिजेंट शी इज इंटेलिजेंट यानी शी प्रोनाउन आहे इंटेलिजेंट प्रेडिकेट वारी जगह ते वञी करे प्रेडिकेटिव थींदो जेकॾहिं पहिरियों अची वञे मिसाल a brave boy is standing out a brave boy is standing out ठीक है या standing a brave boy है वो जो a brave आहे वो a brave छा थींदो एडजेक्टिव थींदो लेकिन वो एट्रीब्यूटिव थी वेंदो आहे छो त नाउन खां पहिरियां अचे थो हू जेको आख़िर में अचे थो मिसाल इंटेलिजेंट ही प्रेडिकेट में इहो छा थी वेंदो तव्हांजो प्रेडिकेटिव थी वेंदो ठीक है इनके वधीक डिस्कस कंदासीं गहराई में मेन असांजो मक़सदु छा आहे एडजेक्टिव खे सिंपली सम्झणु ऐं सेंटेंस में ॻोल्हणु एडजेक्टिव जो कमु छा आहे एडजेक्टिव छा कंदो आहे क्वालिफाई डिस्क्वालिफाई नाउन या प्रोनाउन नाउन या प्रोनाउन जे बारे में ॿुधाईंदो उनजे गुण या अवगुण ॿुधाईंदो उनखे क्वालिफाई कंदो ऐं क्वालिफाई कंदो नाउन या प्रोनाउन खे मिसाल हाणे सेंटेंस जे करे मां चवां सम्झो कोशिशि इहा कयो एडजेक्टिव ऐं नाउन जी पाण में छा हूंदी यारी हूंदी दोस्ती हूंदी तफ़ाई गहरी यारी अथनि हा गॾु हूंदा ठीकु आहे मिसाल जुमिलो मां चवां तव्हां पाण ई ॻोल्हे वेंदा तव्हां खां पुछां हाणे एडजेक्टिव ॻोल्हे वेंदो सेंटेंस में अच्छा हाणे सेंटेंस आहे he is an honest boy. He is an honest boy. He is an honest boy. So who will tell me the adjective in this sentence? Asad, will you? Honest boy. Honest is adjective. Boy is noun. Very good. Clap it for Asad. Yes. The sentence is I have 4 brothers. I have 4 brothers. I have 4 brothers. Yes, we will find out the adjective in this sentence. Yes, Afaq. 4 brothers. 4 adjective. Brothers is a noun. 4 is an adjective. Brothers is a noun. Brothers नालो है बाबा. 4 वही नंबर बुझा दो, वही तादाद बुझा दो. इनके करे 4 थींदो वही adjective. जो brothers आहे वो छा थींदो बाबा? Noun. शाबाश. Sit down. अच्छा. Sentence आए. There is some water in the jug. There is some water in the jug. There is some water in the jug. Yes. Is there any adjective in the sentence? शाबाश. उदयो. परेशान जो किया मत हो जा. हाथ मत लगी. Yes. Try to raise your hand. Yes. Some is an adjective. न्यास से तो some adjective आ. तमाम चाहता जो सही तो जे. हाँ? शाबाश. Some is adjective. Some adjective है. ठीक है. अच्छा. Sentence आए. You have a pair of white shoes.
You have a pair of white shoes. Yes. White is an adjective. अच्छा white adjective आ तो के की खबर पड़ी थी बुधाए. White adjective की आ छो आ. White छा हुआ. कलर है ना आवाज ना बाबा नहीं जो. कलर है शाबाश इनके कलर बुधाए तो white adjective आ जो shoes के qualify कर दो noun के इनके white छा दिनो मनी. Adjective. Very good. Clapping for her. सेंटेंस आखिरी को ताके लिखणो पवंदो नोट करणो पवंदो ठीक आहे लास्ट सेंटेंस आहे this class is big. This class is big. बाकी शागिर्द भी हाथ में देंगे बाबा छोटा वीडियो कॉन्फिडेंस डालो. This class is big. Yes. Big is adjective. Very good. Clapping for him. अच्छा. Big adjective आखिर जजों को भी adjective आएगा में. This class is big. को भी adjective आए. This. शाबाश. नीला रोदा clapping. ठीक है. So I think now you have got समझिया वाने तकरीबन. ठीक है. Thank you.